सर, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ कृष्ण देव ऐ। कृष्ण जी, केह् परेशानी आई करदी? परेशानी सर, इत्थै पानी दी बड़ी परेशानी ऐ। कल असें इक म्हीने दे बाद लोकल बंदें आपूं कम्म कीता, आपूं पाइप खोदियै ते उसी, जेह्ड़ा पक्का मलाजम हा इक, उ'न्नै आइयै उसी पाइप गी जोड़ेआ ते जाइयै असेंगी पानी पुज्जेआ। टैंकियां खाल्लियां हां ते जनानियां, बच्चे जेह्ड़े सारे खूहै दे उप्पर, दूर दराज दा इलाका ऐ साढ़ा, असेंगी पानी दी बड़ी समस्या ऐ। असेंगी अगर पानी अगर डेली दित्ता जा ते ठीक ऐ, असेंगी पानी थ्होंदा त्रिये दिन, चौथे दिन, पंजमें दिन, कदें कदें हफ्तै, ते हून म्हीने दे बाद थ्होआ दा। अस सनाओ, सरकार अग्गें साढ़ी एह् अपील ऐ कि अगर पानी है परमंडल ते असेंगी दित्ता जा, अगर पानी नेईं ऐ ते उ'नेंगी बंद करी ओड़ो, डाक बिल्लें जेह्ड़े बी हैन बनाए दे न गौरमैंट ने अगर, ते पानी ते मिलना चाहिदा। अगर म्हीने दे बाद पानी मिला दा असेंगी ते असें कुत्थै जाना ऐ? साढ़े बच्चे कुत्थै जाना ऐ? साढ़े डंगर बक्करियां बी हैन, ते एह् थोड़े न कि अस घर बिच कल्ले रौह्ने आं। हर इक चीज बिच पानी इस्तेमाल होंदा। अगर पानी निं देना इ'नें, ते फ्ही एह् मलाजम किसी रक्खे दे न? अगर मलाजम हैन अगर, ते डेली बेस न, ते इ'नें पक्का करो। फ्ही दूई गल्ल आई साफ सफाई दी, जेह्ड़ा साढ़े देवका दे बिच साफ सफाई दी गल्ल ऐ। एह् साफ सफाई जेह्ड़ी ऐ, दिक्खी लैओ तुस, तुस बी कैमरा मारियै दिक्खी लैओ, साफ सफाई होंदी ऐ, एह् निं ऐ भई नेईं होंदी ऐ, अवा नांऽ दी। इस बिच बी तवज्जो दित्ते जा। जेह्ड़ी साढ़ी डेवलपमेंट अथार्टी, जेह्ड़ी सरूईंसर मानसर दी जेह्ड़ी एह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ बलदेव राज ऐ, में परमंडल दा रौह्ने आह्ला। केह् समस्या आई करदी सर? साढ़ी समस्या सर पानी दी ऐ, क्योंकि साढ़ा इक एह् तीर्थ स्थान ऐ, छोटा कांसी ऐ, मंदर ऐ। अगर पानी यात्रु साढ़ा बाह्र दा आंदा, अगर उसी पानी दी कोई सुविधा निं होग, उसने न्हाना बी ऐ, पानी बी पीना ऐ, लेकिन पानी दे साढ़े 6 म्हीने होई गे न कि इत्थै पानी साढ़े ग्रांऽ साढ़े कन्नै जेह्ड़े पानी दे कन्नै लगदे न, सत्त अट्ठ ग्रांऽ न छोटे छोटे, देओन ऐ, गुरगानी, पाडल, रजोल, टलैड़, एह् जिन्ने बी ग्रांऽ न साढ़े, इत्थै पानी दी इन्नी समस्या कि लोकें गी अजें गै जेह्ड़ा ना पानी ऐसा मतलब दरबदर होने पवा दा। साढ़ी गौरमैंट अग्गें इ'यो अपील ऐ कि साढ़ा जेह्ड़ा एह् पानी दा बंदोबस्त, जदूं बी अस आखने ते ओह् आखदे साढ़े मारे हड़तालें पर बैठे दे न, पीएचई आह्ले जे करा दे न, बो करा दे, लेकिन सारे एह् पब्लिक दा कम्म जेह्ड़ा, एह् ते इक गौरमैंट ने दिक्खना कि पानी दा मसला असें कि'यां हल करना। साढ़े एलजी साह्ब न जेह्ड़े, ओह् दिक्खन, ओह् इ'नेंगी कम से कम जेह्ड़े अपने मलाजम जां जिं'दा उप्पर स्टाफ ऐ, उ'नेंगी हदायत देन भई अगर भाई रोज ते नेईं देई सकदे, त्रिये दिन देओ पानी। कम से कम ग्राएं बिच जेह्ड़ा ना, ओह् त्रिये दिन पानी होना चाहिदा। और परमंडल जेह्ड़ा, जित्थै कि रोज दा यात्रु आंदा ऐ, इत्थै पानी सप्लाई जेह्ड़ी साढ़ी, ओह् डेली होनी चाहिदी ऐ, क्योंकि ओह् यात्रु गी किसै किस्म दी जेह्ड़ी ऐ ना, ओह् दिक्कत नेईं होनी चाहिदी साढ़े, क्योंकि दूर दूर दा साढ़े यात्रु आंदे न, शनान करने आस्तै परमंडल च आंदे न ओह्। लेकिन इत्थै परमंडल जाने बी उ'नें अगर पानी दी सुविधा निं होग, तो अस गौरमैंट अग्गें चलो इ'यै अपील करने आं कि साढ़ी जेह्ड़ी इत्थै यात्रा होंदी ऐ परमंडल च, मंदर च, ओह्दे आस्तै जेह्ड़ा ना, एह् पानी जेह्ड़ा, एह् रोजाना पानी। सर, क्या नाम है सर आपका? मेरा नाम गोविंद राम शर्मा है, मैं परमंडल दा रौह्ने आह्ला आं। हाँ, क्या परेशानी आ रही है गोविंद जी आपको? तो सर, ऐसी बात है कि हमें जो पानी है वो हमारे गांव को और हमारे परमंडल को पीने के लिए नहीं मिल रहा है। अरसा 6 महीना से हम लगातार एक्सियन से, डबल एई से, जेई से ये रिक्वेस्ट करते आ रहे हैं और हमारी पब्लिक जो है वो पानी के लिए तरस रही है। मैं ये कहना चाहता हूँ, क्योंकि मैंने देखा है, कल भी मैं गांव में गया हुआ था, जहाँ से ऊपर जो हमारा देओन माहौरघाट पंचायत में आता है, तलैट गांव आता है, देओन के कुछ लोग आते हैं, ये रजोली है, कुंड है और परमंडल में भी जो पानी है उसकी जो समस्या जस की तस बनी हुई है। जहाँ पर मोटरें लगी हुई हैं, कभी कहते हैं मोटर ठीक कर रहे हैं, कभी टेक्निकल वाले कहते हैं कि सिविल वाले के पास जाओ, और सिविल वाले कहते हैं, और दर्जनों बार हमने उनसे रिक्वेस्ट कर दी है, अभी तक जो है पानी नहीं मिल रहा है। मुझे ये देखकर और सुनकर बड़ा खेद होता है कि हमारे गांव में जो टैंकियाँ बनी हुई हैं, जो बाथरूम बने हैं, फ्लश बने हुए हैं, वो लोग कहते हैं कि बारिश पड़ती है तो छत का पानी जो है वो टैंकी में डालते हैं और उसके बाद वो अपना काम करते हैं। लिहाजा हम सरकार से ये कहना चाहते हैं और माननीय जो हमारे गवर्नर एलजी साहब बैठे हुए हैं कि कम से कम वो गांव का तो हालचाल पूछें कि क्या हो रहा है। अपने नीचे जो उनके ऑफिसरान बैठे हुए हैं उनको डायरेक्शन इशू करें कि 6-6 महीने हो